Banjara व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। चैतन्य शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज। हॅलो। बेटे जकोण साधु संत, माता पिता। हा। आजेर जो कार्यक्रम एक वास्तुशांतीरे निमित्तेती। वा रे वा। खूप काही। हा। येन के दिने, भाग्यवंता घरी। हा। भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन। वा रे वा। कोनी काई? हा। बडे कष्टेती हमारो ज्ञानेश्वर चव्हाण, येन के दिने, दया क्षमा शांती, हा, तेथे देवाची वस्ती। वा रे वा। आणि आब जे आये हुए महाराज से केजवाळ छ। हा। कोनी काई? आपण थोडा थोडा सेन बोला, कार्यक्रमेन सुरुवात करा। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। लाल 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 रे लाल सेवालाल। लाल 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 रे लाल सेवालाल। लाल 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 रे लाल सेवालाल। वा वा। लाल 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 हो लाल सेवालाल। लाल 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 रे लाल सेवालाल। लाल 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 रे लाल सेवालाल। वा वा। ए भीमा घर जलम लीदो, ब्रह्मणी याडीरो पाना पीदो। भीमा घर जलम लीदो, ब्रह्मणी याडीरो पाना पीदो। सेवालाल लाल रे लाल सेवालाल। हो, हो। खरोखर बंजारा समाजेरो कुलदैवत सेवा भाया। हा। ओन प्रार्थना करा। हा। कि ये सेवा भाया जे कार्येर माई विघ्न, हा, आरो छ, ओन बाजू हटायेर काम तारो छ। हा। कोनी काई? हा। पेलो करू वंदन, वंदन, भीमारो नंदन। पेलो करू वंदन, वंदन, भीमारो नंदन। वा वा। पेलो करू वंदन, वंदन, भीमारो नंदन। खरोखर। हा। जो अंतकरणेती हाक मारच। जरूर। जरूर सेवा भाया पावच। हाव। कोनी काई? हा। हाव। मनक्या जर विद्वान रेव महाराज। हा। अभी वास्तुशांती आपण घर बणारे छा। हाव। घर बांध नाखे। हा। अस 10 विचार जर आछे रे, हा, हा। तो 10 घर बांध नाख्या। वा रे वा। आणि विचार जर खराब रे महाराज, हा। असे सात आठ घर वेच नाख्या आपण। हाव। बोली काय? बांध बांधन काय? हा, बांध बांधन वेच नाख्या। हा। पतर सदा रकाडे कोनी लोक। वा रे वा। गरज कोनी। हा। जेरोची त घरे भरपूर छ, ईश्वरे लार छ। हा, हा। जेरोची त घरे भरपूर छ, ईश्वरे लार छ। जेरोची त घरे भरपूर छ, ईश्वरे लार छ। जेरोची त घरे भरपूर छ, ईश्वरे लार छ। सुख मागेती सुख मळेनी। आई लक्ष्मी कदी ढळेनी। नेम नीती घरो वर प्यार जाय। जेरोची त घरे भरपूर जाय। सुख मागेती सुख मळेनी। आई लक्ष्मी कदी ढळेनी। नेम नीती घरो वर प्यार जाय। हो, नेम नीतीर घरो वन प्यार छ, ईश्वरे लार छ। वा। कोनी काई? नेम नीति दया धर्म का मूल है। हा। पाप मूल अभिमान। दया तुलसी ना छोड़िए जब तक घट में प्राण। कोनी काई? हा। अरे भगवंतेरो वास, हा। जत दया धर्म का मूल है, हा। वत भगवान वास करछ। खरो। कोनी काई? जेरोची त घरे भरपूर जाय, ईश्वरे लार छ। जेरोची त घरे भरपूर जाय, ईश्वरे लार छ। कष्ट मेहनते माई घरो राम छ। क्षमा सबुरी माई आराम छ। ओरे माई शेरे सवा शेर छ। आवा। ए, कष्ट मेहनत माई घरो राम छ। क्षमा सबुरी माई आराम छ। ओरे माई शेरे सवा शेर छ। कष्ट मेहनते माई खरो राम छ। हा। कष्टेती मेहनतेती कोनी काई? हा। कष्ट मेहनतेती कमाई करन घर बंधागो। वा, वा, एकदम। हा। घर बंधाणो अतरा सोपा छेनी महाराज। हा। संसारेर माई तीन वात, हा, घणी कठीण री जावछ। हा महाराज। घर बांधणू एक, हा। वावडी खोदणू एक, हा। आणि छोरीर वाया करणू एक। वा रे वा। कोनी काई? हाव। बळ कष्टेती करणू लागछ। हाव। आणि जो मेहनतवान रछ, हा। हाव, ओन कष्ट लागेनी ऑटोमॅटिक, जसो काही भगवान गाडी चला रहणो, हाव। वसे प्रकारे चालछ। हाव। पण कत रुकछ, हा। जत आपण भावना बदलगी। हा। वरमाई काई केमेले छ? हा। बेईमानी अपेसेरो मूळ। ये हाय। काम लोभ अवदसारो कुळ। बोल, बोल। ओ प्रभु रे हाते मा दोर छ। बेईमानी अपेसेरो मूळ। अवदसारो कुळ। ओ प्रभु रे हाते मा दोर छ। करतानी चालू विषय पर। हा। हमारे भगवान भीमराव जाधव। वा, वा। वारोना, हे हमारे साळे सामुती। हा। 51 रुपया दे माव, धन्यवाद। वा। आणि दिनकर साळीकराम आढे, हा। रेवाळ वाडोना, हा। इनु सामुती, ई हमारे साळो इनु सामुती 51 रुपया दे मावच। हा। धन्यवाद, धन्यवाद। खास नंबर तोडे गड्या तम। हा। कोनी काई? वा। कारण वाढवणारोच नंबर शेरांगडे आयच नी। हाव। कानपुडीवाळे राहायच की? आवच महाराज, सातबारा पा आहे ना। लाडती आवच काय? हाव। खरं। हाव। बेईमानी अपेसेरो मूळ। हा। जो मनक्याला अपेस जर लागो। हा। हाव। तो वतरी वात लागच फक्त। हाव। हाव। मनक्या कन नेकी। हा। काई के लागे? काई? जो नेकीती वागे, हा। हा, ओरो काम जरूर धकेवाळो छ। हा। फक्त मनख्यान तीन वातेर गरज छ। हाव। कशेर? हा। जीवनेर माई सारी वात लागच। हा। पण जीवनेम काय लागच? काय? पेटेन बाटी। हा। कोनी काई? हाव। पेरेन कपडा। हाव। अन रेन मकान। वा वा। कोनी काई? तीन वात हेगी। हा। सारी वात धक जावच। हा, हा। मनख्यारी तीन अरमान, रोटी कपडा वजी मकान। आहा। मनख्यारी तीन अरमान, रोटी कपडा वजी मकान। मनख्यारी तीन अरमान, रोटी कपडा वजी मकान। पेट मांगे बाटी खाये सारू। देह मांगे कपडा पेरेना। जीव मांगे आसरो रेना। तीन अरमान। हो, हो, मनख्यारी तीन अरमान। रोटी, कपडा, वजी मकान। वा। ये तीन वात हेगी। हा। तो सारी वात धक जावच। खरोखर। पण एक जाग काय गो महाराज? हा। सुरेश महाराज। हा। हा, घण गरिबीर माई दन निकळ गे। हा। बैर। वा। 60-70 वर्षेर डोकरी वेगी। हा। आणि डोकरा आणि डोकरी आणि वन एकच छोरा र। वा। कोनी काई? हा। सेवा करो बिचारो। हा। पण महादेव आणि पार्वती वोतेन जारे। हा। जना पार्वती कच, देखी काई येला करेच क लागो, येनु दनी क लागो काहीतरी। हा। जन महादेव क लागो, हाई, हाई, कोण ठीक छ क लागो, तू आंग चाल। वा। कोनी काई? हा। कोनी कोनी क लागो, एकणा देन तो देख क लागो। हा। महादेव पार्वती हुबरे गे जातानी। हा। आणि वोनून कच, मांगो क लागो काई चावच, हम क लागो भगवान छा। हा। महादेव पार्वती छा क लागो। हा। तमेन जे काई चावच, हा। जो कोण मारकंती मांगलो क लागो। वा रे वा। डोकरी कच, मन आंग मांगे त क लागो, 100 आंगड्या क लागो। हा, हा। डोकरी 100 आंगड्या आंग धरच की महाराज। हा। पण एक एकणा चान्सच क लागो तीनीन तमेन। वा रे वा। तीनीन तमेन फक्त एक एकणा चान्सच क लागो। काई मांगे जको मांगलो क लागो। काई मांगेर जको मांगलो क लागो। वा रे वा वा। पण डोकरी काई मांगणू महाराज? काई? डोकरी कच, महाराज, हा। तम खरेच जर भगवान हेणू क लागो। हा। तो 70 वर्षेर डोकरीन 25 वर्षेर छोकरी बणा क लागो। बाप रे बाप। अभी कतास तू के दिनो। वा रे वा। अभी 25 वर्षेर छोकरी हेगी। हा। डोकरा हातेम लकडी लेलदो नी। हा। कतेती आय क लागो, ई देव कुण बलाय क लागो येन। वा रे वा। अन मार डोकरीर क लागो, छोकरी बणान मेल दिनो क लागो। हा। लागो नी देवे लार। वा। महाराज। हा। अरे बापू क लागो, ऊ छोकरी हे जात, पण तू तरी मांगनी क लागो, काई चाव जको। हा। तू खरोच देव जर हेणू क लागो, हा। ये छोकरीर क लागो, डुकरी बणाय तो ठीक छी क लागो। वा रे वा। तोन मारे जरूरी क लागो। अब ऊ महाराज, अब ऊ कतास तू के दिनो। हा। ऊ छोकरी हेगी न डुकरी। वा रे वा। डुकरी हेगी जको लगे जाणू वळवळ पुचडी हालायन लगी। हा। छोरा के लागो, भगवान क लागो, ई काय काळ आय क लागो। वा रे वा। कोई तरी चाल रो तो क लागो घरेम टामटूम। हा। अभी काय काळ आय। हा। पछ छोरान के लागो। हा। तू मांगला भा क लागो, तार काई इच्छा हेणू क लागो। वा। तू मांग क लागो। हा। ए बापू क लागो। मन भगवान क लागो। मार हाई डोकरी काई हेती क लागो। हा। जस डोकरी हेती क लागो, वसच कर द क लागो। वा रे वा वा। हेगे काई तीन वेळा? हा। तीन वेळा चान्स मळो, पण मांगे काई काई हो? काईच कोनी मळो महाराज। काईच कोनी मांगे। हा। जो मांगेर बी अक्कल चावच। हा। आंधळो जो कोण भगवानेन मांगो। हा। आंधळो। हा। भगवानेन मांगो। भगवान क लागो। हा। मारो पोतो। हा। राज सिंहासने बेसी चाय। वा रे वा। अन ऊ म डोळाती देखी चाय क लागो। वा रे वा वा। अब वा। देखो येन दोई आखीती दिखाय भी नी। हा। आणि येरो वाया भी छेनी। छेनी, छेनी। वाया छे तो पोतो कतेती आळो? कतेती आळोच महाराज। पण सारी वात एकेच शब्द मांग लिदो। वा रे वा वा वा। वसो। हा। मांगेर भी अक्कल लागच। खरोखर। मनख्यारी तीन अरमान। रोटी कपडा। मनख्यारी तीन अरमान। रोटी कपडा। देव जन्म दिनो मानवेना। ये हाय। खान पीन कमाई करेना। मेरो माता खोलू डाना। कोनी काम धंदो वनमाळी। जको दाता जाणगो देवेना। तळमळ रे दुःख देखना। धावताणी धाव मददेना। मारी तीन हार माला। कैक लोक बाटी बाटी करन मरगे महाराज। कोनी काई? हा। लार तो हम दिटे कोनी, पण आप कोरोनार माई देखो। हेलो। कोरोनार माई कैक मनक्या बाटी बाटी करन मरगे, बाटी कोनी ले जान दिने। अतरा वेळ बिकट आव जाव छ। हाव। करतानी चालू विषय पर। हा। अविनाश आढे कठाळा, ये हमारे मित्र, इनु सामती 51 रुपया। हा। सुरेश चव्हाण, शिक्षक, हा, ऊ भी हमारा मित्र, इनु सामती 51 रुपया दे माव, धन्यवाद। हा। ज्ञानेश्वर संतोष चव्हाण हमारे वास्तु शांतीरो हा। मुख्य मालक, इनु सामती हा, हा। 51 रुपया दे माव छ। वा, वा। लव रामराव चव्हाण, हा। श्रीराम तांडा, वा। इनु सामती 51 रुपया दे माव, धन्यवाद। हा। चालू विषय सुरुवात। हा। कारण, हा। हाव। संते मेळेर माई, हा। सारी वात मळछ। हाव। मनख्यान, पण मनख्या लेवाळो लागछ। हाव। कोनी काई? हाव। आपण जनच केलाग, सारी वात मळ जाय, पण टिकावाळ वस्तू कत मळछ? जत ज्ञान मळछ, जत ज्ञान मळछ। हा। हा, वत टिकावाळ वस्तू मळछ। वा, वा। न तर बाकी जाग मळेनी। घणे पिसाच लोकू कन। हाव। मोजतो आहे नी, लार पिसा बंद हेगे जन टरकेती पिसा येर माई नदीम लोट दिने लोक। हाव। केनी दिने कोनी। कोनी काई? हा। ए मानवा संत मेळे मळे चाल, जीवन काई कामेरो। ए मानवा संत मेळे मळे चाल, जीवन काई कामेरो। मानवा संत मेळे मळे चाल, जीवन काई कामेरो। ए मानवा संत मेळे मळे चाल, जीवन काई कामेरो। मानवा संत मेळे मळे चाल, जीवन काई कामेरो। ए मानवा संत मेळे मळे चाल, जीवन काई कामेरो। ए मानवा संत मेळे मळे चाल, जीवन काई कामेरो। वा वा। ए मानवा संत मेळे मळे चाल, जीवन काई कामेरो। ए घर छ सुंदर पण वेगो र अंधारो। वा वा। ए दिवो लगाए बिना पड़े नी उजाळो। बोल बोल। ए ज्ञानी बणल जीवेरो उधार, जीवन काई कामेरो। ए मानवा संत मेळे मळे चाल, जीवन काई कामेरो। अरे वा, संत मेळे मळे चाल, हा। ई जीवन काई कामेरो। वा। कोनी काई? जत भजन कीर्तन, जेथे भजन कीर्तनाची जागा, तेथे पांडुरंग उभा. कोनी काई? हा। सारी वात मळ जाय। वा। पण सुख मळेनी, सुख कत मळछ? ये जागे मळछ महाराज। ये जागे मळछ। हा। कोनी काई? वरे सारू। हा। हाव। येन के लागे संत मिलन। कोनी काई? जत काम, क्रोध, मद, मत्सरेर होळी बळछ। वा रे वा। वत ले चाल, ई जीवन काई कामेरो छ, जीवन अधुरो छ। ए घर छ सुंदर पण वेगो र अंधारो। दिवो लगाए बिना पड़े नी उजाळो। ए ज्ञानी करल जीवनेरो विचार, जीवन काई कामेरो। ए मानवा संत मेळे मळे चाल, जीवन काई कामेरो। ए घरे माई अंधारो वेरो उंदर ढासरे छ। जीव जीव भिया डर लागरो छ। ए ज्ञानी करल जीवनेरो विचार, जीवन काई कामेरो। मानवा संत मेळे मळे चाल, जीवन काई कामेरो। घर बांध नाखे आपण। हा। घर सुंदर बांध नाखे। हा। पण ओम लाईट जर न लगाय महाराज। हा। हा। काई कामेरो छ काई? हा। काईच कामेरो छे। हा। जो मनख्या खूप काई ये दिखायन मूर्ती आछी दिखारी छ। हा, हा। पण एर माई ज्ञान जर रेव, तो मूर्ती लगेच चमका मार दच। देखो हमार ज्ञानेश्वर। हा। मूर्ती। कोनी काई? कधी जाय महाराज, जय सेवालाल, ये हमारे, कोनी काई? ये एवढीत बेटे रे हमार महाराज। कधी जाय जय सेवालाल। जना, हा, चमका मार दच। हाव। का? कर्तबगारी आछी छ। हाव। कारण चालू विषय पर। हा। हाई नाम काई वाच रे? हाव, मन जरा जोड अक्षर कळेनी। हटकन दिनोच काय कोई भी। राष्ट्रीय बंजारा विकास। हा। मिशन भारत। माई केम बोलनी तू भी? मिशन भारत संघटना मराठवाडा सचिव। वा रे वा। काळू शिवलाल चव्हाण, श्रीराम तांडा येणु सामती 101 रुपया, धन्यवाद छ। ठीक छ, ठीक छ। वा, वा। हाव। नाम वाचे वाचे मजा मारी चष्मा घाली महाराज। Queen, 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 queen. हाव। घर सुंदर छ। हा। जते ताणी लाईट लागेनी महाराज, हा, वते ताणी घरे माईर वस्तु आपणेन सपडायनी। हाव। कोनी काई? हाव। जू ये 3.5 हातेरो जे शरीर छ, हा, एरे माई जते ताणी आपणेम ज्ञान प्राप्त वेनी, हा, वते ताणी मनख्यान हाई भजन कीर्तन काई छ कळेनी। हाव। सेकंड टाइम, हा, अतरा बोलतानी, हा, कार्यक्रम समाप्त करा। हा। घर छ सुंदर पण वेगो रे अंधारो। दिवो लगाये बिना पडेनी उजाळो। ए ज्ञानी करला दिवेरो सार। जीवन काई जावेरो। मानवा, मानवा, जीवन काई जावेरो। ए सतबुद्धिरो भिया तेल मळेनी। आटे मा देखू तो खोल मळेनी। बोला, बोला, बोला। ए फळ जाय संते कना विचार। जीवन काई जावेरो। ए मानवा संत जीवन काई जावेरो। केरो ज्ञानेश्वर जीवनेरो सार। वा, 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 वा। ए नाम बीडी रे ताणी भिया काल संसार। बोला, बोला, बोला। ए ज्ञानी करला जीवनेरो सार। जीवन काई जावेरो। वा, वा। ए मानवा संत जीवन काई जावेरो। हो, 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 हो। अतरा बोलतानी, हा, कार्यक्रम समाप्त करा। हा। जे काय हमारे कंती वेडे वाकडे शब्द आव घेणू, हा, तमार कंती क्षमा मागाचा। हा। आणि श्री जगदंबा आदि माया। गुरु पर छाया तारे कृपा रे धरा सेवा भाया। करू विनंती तू दे समाज ज्ञान दे तारे। सोड गुरुना दूर चले गो। काई धर्मातेरो भुला गो जन्म वाया। अति मजा तन बितारो जन्म वाया। हो, जय सेवालाल। जय सेवालाल। चालू विषय पर डॉक्टर जीवन केसर खाने, ऊ बी आमेलोच काई। हा।